Hello, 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 hello. Hello, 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 hello. बहुत ही आदर व मान सम्मान के योग्य श्रोतागण, मेरी आवाज को सुन रहे माता शक्ति, साउंड मास्टर जी, कैमरामैन और स्टेज पर सभी उस्ताद लोगों को, उस्ताद कलाकारों को मैं रेनू श्रवण सबसे पहले हाथ जोड़ के राम राम करती हूँ, नमस्कार करती हूँ। जय श्री श्याम, राधे राधे। देखो, ये पांच सात आगे आके बैठे हैं, इतने राजी होके आए हैं जो मामा कहते माँ आ गई। बहुत राजी हुए हैं। कईयां के तो चेहरे से खिल गए, जो हालांकि मासे जी बहुत अच्छी रागनी गा रहे थे, भजन गा रहे थे, सबने अच्छी बात बताई है। लेकिन सच्चाई बताऊंगी ताऊ जी, जो ये रांडे हैं, थोड़ा लाल लुगड़े देखा, बस इनका मुंह पर चमक आए जा है। तो क्या बात है, आइएगा प्रेमी श्रोताओं, गुरुविंदर जी आराम से बैठ जाओ। हाँ, नीचे लाथी मार लो। हाँ, एक जैसे मैं खड़ी हुई तो यो देख कौन आते हाथ जोड़ा था, यो खड़िया यो बराती विदा करेगा। आप आराम से बैठो जी, प्रोग्राम सुनो। ये खड़े थे ना मासी जी डांगे वर्गे, दीपक वर्गे, ईशान का साइड वर्गे लगे थे। हाँ जी, मन्ने गाना नाम दो, जी मैं खड़ी रहूं तो भी संतुष्ट है यो। आदमी देख इतना संतुष्ट होना चाहिए जितना यो है। और आइएगा प्रेमी श्रोताओं, गाना बजाना बहुत दूर की बात, ये तो भजन की अच्छी गाते हैं, वही आप लोगों के सामने दोहराने की कोशिश करूंगी। और फिर भी जाने अनजाने में गलती हो भी जाए तो आपकी अपने कलाकार समझ के माफ कीजिएगा, क्षमा कीजिएगा। हाँ, इब कह दो, तू कर गलती हम माफ करांगे। गलती माफी ऐसे नहीं, तमने 100-50 लेके 500-1100 रुपए की ठीक करवा के देगी मेरे को। और ये बहुत ही विशाल भजनी कार्यक्रम, रागनी कंपटीशन आप लोगों के बीच में। तो दो रागनी रणबीर और पद्मावती किस्से से प्रेमी श्रोताओं। जब वो रणबीर की और पद्मावत की बागों में मुलाकात होती है और अपनी सखियों से कहने लगी, आंखें चार हो जाती है कि सखियों, अब तो बोला धर के ब्याह कर दिया तो बोला ठीक हो जाओ, बहुत ही अच्छी और सिंगार सी रागनी। सुनेगा कैसे वो पद्मावत कैसे देख के बताने लगी कि कैसे क्या का प्रेम का कहानी होनी चाहिए और कैसे कैसे चार कलियों के माध्यम से कवि ने कलम तोड़ी होती। हे सखिए बिना और पहरना सिंगार चाहिए। 16 साल की होली मने पर आदरणीय प्रदीप नेहरा जी, गांव नंगला। निंदाना, निंदाना। निंदाना। पतवाड़ा। निंदाना। बाकी कोई नहीं। धनपत निंदाना। अच्छा जी। हाँ, देखो, मैं रात इतना प्रसिद्ध हो है, धनपत नाम ले लिए, समझ लिए। 100 रुपये से कलाकार मान, श्रोता मान सम्मान करते हैं आदरणीय ताऊ जी। तो ताऊ मांगना था, पुलिस वाला लाग रही है के? नाम भी नहीं बताया। बहुत बढ़िया। ये गुमसुदा के तलाश, 100 रुपये से मान सम्मान करते हैं। कैसे? और ये बहुत अच्छे श्रोता विजय जी सिसाई गांव से, बहुत भगत, बहुत बढ़िया प्रधान जी प्रोग्राम भी करवाते हैं गौशाला में। 500 रुपए से मान सम्मान करते, धन्यवाद। प्रदीप पहलवान, रेलवे मार्केट, आदरणीय बहुत ही अजीज रागनी प्रेमी सुरेश के संधू से 501 रुपए से मेरा मान सम्मान करते, धन्यवाद, धन्यवाद। ये रागनियां के भजनां के चस्के होया करैं, देखो कितनी दूर आ रहे हैं, उचाना के पास से श्रोता आ रहे हैं, क्योंकि जहाँ भी अच्छे अच्छे प्रोग्राम होते हैं, जो सच्चा श्रोता होगा वो 100-100, 200-200 किलोमीटर तक के दूर तक जाओगा। और कैसे बोला सखियो, जो म्हारी प्रेम कहानी हो, वा ऐसी होनी चाहिए कि दूर दूर तक रुक्का पड़ जा, सारे रुक्का पड़ना चाहिए। और कैसे दूसरी बात में लिखा, राज सिंह पांचाल जी, टालू गांव से आदरणीय बहुत ही अच्छे श्रोता, पांचाल साहब कई देर के कह रहे थे, बोला, आए गुड़िया, हाँ जी, बोला, तू तड़के ब्यूटी का पाउडर लगा के बैठी थी, लेकिन करे भी नहीं थे। मैं कहा, जी लगाया करूँ। ये बात हंसी मजाक की बात है। इनका ज्यादा तावड़ हो रही थी। बोले, तू गा दे एकाधी रागनी। तो के सुनने श्रोता, सोचे अगर गांगी के सुन लूं, दीपक के सुन लूं, फलाना के सुन लूं, ढिकड़ा के सुन लूं। और कैसे? तीसरी बात मान लो बेबे, एक ना बोला आदमी हो तो बोला कोई फायदा नहीं। घर में सासू भी होना चाहिए, ससुरा भी होना चाहिए, और नन्हे नन्हे बालक भी तेरे संगे बालक है। तू मेरे मन खिला के मामा बन जी। तेरी सास ससुर का, सास ससुर का, पापा का, सास ससुर का, पापा का, टुकड़े पे जाएंगी। ना कढ़ात बोलूं नोर की, धारा कर जाएंगी। पढ़ी लिखी होशियार की मैं सूं, आपस पड़ जाएंगी। बस बीच लग जाएंगे, तुम्हें बेवा कर जाएंगी। मेरा बेटा बेटी बैर मने, परिवार सहित सास। आदरणीय अनिल बडाला, देखो, ये तेरे दोस्त हैं, ये दोस्त कोई दुश्मन है। अरे, मैंने तो आपने 100 रुपये से मान सम्मान करके बार बार धन्यवाद करके धन्यवाद। कोई बात नहीं, यो भाई को निकल के तुम्हें मत निकल गया, यो देवर है, रिश्ता बदलू हूँ, कल ही मान जा। रूस गया। और तू ही आ जा। एक ये देख ले, ताकि चोर है, जो नहीं मालूम है। ये आदमी श्रोता, गांव बुढ़ी को ये देखो, नहीं, नहीं, ये श्रोता लकी तकरीबन प्रोग्राम मिले हैं। नाम तो बता दे। इसके फोन में, इसके फोन में सच्चाई बताऊंगी, मैं झूठ नहीं बोला करूँ। मेरी